ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के एगो गाना आइल बा भैया। इ गाना के नाम है जा एक करेजा टू। खेसारी लाल के गाना जौन आइल बा भैया एकदम यूट्यूब पे छा गइल बा। 5 घंटा भइल गाना एकदम यूट्यूब पे आग लग गइल बा। खेसारी लाल यादव के जौन इ गाना बा। अच्छा ठीक है। इ गाना खेसारी लाल के 10 साल पहले गइल रहन। खेसारी लाल के जौन इ गाना बा जा एक करेजा टू इ 10 साल पहले गइल रहन। एकरा में खेसारी लाल के अपोजिट गायक बाड़ी शिल्पी राज। शिल्पी राज भैया कोनो नाम के मोहताज बाड़ी। आजकल शिल्पी राज भोजपुरी के ऐसा कौन कलाकार नहीं कि जौन शिल्पी राज उनकर साथे गाना नहीं गइले हिट नहीं के बोल। शिल्पी राज गइले बड़ी एकदम अपन जौन उनकर आवाज है शिल्पी राज के खेसारी लाल से तो मैच होता भाई एकदम आग लगावता गाना। यूट्यूब एकदम जाकर देखो एकदम बवाल बा गाना। खेसारी लाल के गाना के लिखले बड़न कृष्णा बेदर्दी। कृष्णा बेदर्दी के भाई का नाम के मोहताज नहीं। खेसारी लाल के एक से एक हिट दिलन। प्रमोद प्रेमी के जात भोजपुरी के एक दौरान कलाकार के कृष्णा बेदर्दी गाना दे दे बना। म्यूजिक एक और देले बड़न म्यूजिक डायरेक्टर के भाई गाना के आर्य शर्मा। आर्य शर्मा के नाम के मोहताज नहीं भैया ना। आर्य शर्मा एकदम खेसारी लाल के एकदम एक से एक हिट म्यूजिक देले बड़न। खेसारी लाल आज मुकाम पर बड़न। खेसारी लाल के जौन गाना बजाए करेजा टू एक में फिट डांसर बड़ी सपना चौहान। उहे सपना चौहान जौन खेसारी लाल के ज्यादा पीछे गाना बैक टू बैक डबल रोटी खेसारी लाल आ सपना चौहान के भाई जोड़ी में बहुत पसंद कल। बिहार के लोग कहता कि हाँ असली जोड़ी बा के हूँ तो सपना चौहान आ खेसारी लाल यादव बहुत लाजवाब जोड़ी बा। सपना चौहान जौन डांस ले भैया आधा दिखाओ तो गाना में जौन ये हम फिलहाल की बात करते हैं अभी 5 घंटा भइल खेसारी लाल यादव के गाना। अब भैया ट्रेंडिंग में एकदम बुझाया कि ट्रेंडिंग म्यूजिक से एकदम ट्रेंड करता मर्दे। ऐसे ही पावर नहीं ट्रेंडिंग स्टार एकदम बहुत बवाल गाना ले बड़ा मार्केट में जा एक करेजा टू। ऐसा ही हरमेश कमबैक होके के चाहिए। जैसे पवन सिंह भी भैया स्टेज शो में गावत तलन कि पुराना जाता ना फिल्म में गाना बा गावत तलन तो एकदम आग लेकर फैलता भैया। रील्स पर यूट्यूब पर फेसबुक पर सगरो फैलता। खेसारी भैया भी समझ गई बड़न एकदम भोजपुरी के जितना हमार पुराना गाना बाटे पुराना खेसारी भैया के जौन गाना बाटे ओकर में कितना एकदम खेसारी दुबल पातर बड़न। लेकिन आज 10-12 साल बाद गाना गाओ तो जौन गाना के लिखले बड़न कृष्णा बेदर्दी म्यूजिक डायरेक्टर बन आर्य शर्मा एकदम पूरा महफिल जमा दिले गाना जाके यूट्यूब पर एकदम खेसारी लाल यादव के प्यार दिलो एकदम गाना के ट्रेंडिंग में पहुँचाओ लोग। खेसारी भैया के एकदम दिल के अच्छा खेसारी भैया गाना निकले बड़न आ रील्स पर एकदम वैसे आग लगा रील्स खूब बनाए। खेसारी लाल यादव को जौन गाना बा भाई तू लोग बताओ लोग गाना ये ट्रेंडिंग जाई कि ना जाई। काहे कि खेसारी लाल के 10 साल पहले के गाना बा भैया जौन 100 मिलियन पार बा गाना। लेकिन खेसारी लाल के जौन ई गाना होता जाए करेजा टू का सोच के खेसारी लाल यादव गाना गोइले बड़न पब्लिक के पसंद आई कि ना पसंद आई ई तो भैया तू ही लोग बती बोलो कि खेसारी लाल के गाना कौ मिलियन जा सकेला उम्मीद मतलब कितना का कर सकला नंदनी। कहे खेसारी लाल 10 साल बाद उहे लुक उहे अंदाज सारा में जौन सपना चौहान डांस कर दिल बड़ी तुम खेसारी लाल के साथ बहुत जोड़ी हिट बैठे था भैया। बिहार में केकरो साथे सपना चौहान के उतना जोड़ी हिट ना लगल लेकिन जितना खेसारी लाल यादव साथे हिट बाटे गाना भैया एकदम छा गई यूट्यूब पर जाके सुनो लोग ना एक बार जाके प्यार दुलार दो लोग खेसारी लाल यादव।